पुरुआ सबसे बड़ा डर लगेला। तू कोई एगो बात जननी हो तो हाँ ये दादा जननी है तो देखलू रास्ता चलत रहे तो मूड़ी गड़ाइए का चली बुझाते रहे कैसे कांड करी हो तले इतने बतिया कर दो भाई तीसर की मेहरारू चली आई ती कही अका जी का बतियावो तनी लो ती कही बाप रे बाप आ गइले जे खेल करे इहे नहीं जानो इहे ओकरी घर रात दिन आवा अच्छी लगौले रहली ती मेहरारू कही एमे खेला का करे के बजी ओकर खानदानी कुल चलल आवता ई हुए कैलस कर फुवा हुए कैलस ती वीडियो बना के डालनी जोन के सबके अच्छा लागल ए वीडियो से वो संदेश भी भेजले बानी जितना हमर भाई लोग आलो कि हमनी की जिंदगी में कुछ ऐसा ना कदल जा कि हमनी के परिवार के ऊपर जिंदगी भर अंगुली उठत रहे हमनी के तो 2 सेकंड में कुछ गलती सही कदल जाए मगर परिवार के ऊपर जिंदगी भर लोग कहे कि तार लइकवा है कैलस तार लइके नहीं है कैलस तो जितना भी हमर भाई बार लो आप लोगों से हाथ जोड़ के आग्रह बा कि ई कुल हमनी के नहीं करे के जैसे मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रहेली सा मगर जब दूसरा